लूका 15:18, "मैं हुन उठी के अपने पिता दे कोल जांगा ते उसदे गलांगा कि पिता जी, मैं स्वर्ग दे विरोध दे खलाफ च आं ते तेरी नजर च पाप कीता हा। हुन इस काबिल नेईं रेहा कि तुंदा पुत्तर अखवावां। मिगी इक मजदूर साहीं रक्खी लियो।" तां ओह् उठी के अपने पिता कोल गेआ। हल्ले दूर ही हा ते ओह्दे पिता ने उसी दिक्खी के, एह् ईश्वर दियां भावनावां दसदा ऐ, तरस खाया ते दौड़ी के उसी गले लाया कन्नै बड़ा प्यार कीता। असां लेई एह् मिसाल होनी चाहिदी ऐ कि असां गी एहो जेह् लोकां कन्नै किहो जेहा बर्ताव करना चाहिदा ऐ जिन्हां ने भुल्लां ते गलतियां कीतियां होन। जिसलै ओह् मुड़ी के आई के अपनी गलतियां सुधारना चाह्न, जे कुसै ने तुं'दी भावना गी चोट पुजाई होए ते ओह् मुड़ी के माफी मंगे, ते खबरदार जे तुस उन्हां गी एहो जिहियां गल्लां सनाइयां। "आहो, तूं मिगी सचमुच ठेस पुजाई ही," पुत्तर ने उसी गलाया। "पिता जी, मैं सुर्गे दे खलाफ च तेरी नजरें च पाप कीता ऐ ते मैं हुन इस काबिल नेईं रेहा कि तेरा पुत्तर अखवावां।" पर पिता ने अपने दासां गी गलाया कि झटपट नमां चंगा ते चंगा कपड़ा उसी पुआओ ते ओह्दे हत्थां च छाप ते पैरां च जुत्ती पुआओ ते पले दा बकरा आनी के उसी मारो तां खाने दा नंद मनाओ। कि'यां कि मेरा एह् पुत्तर मरी गेआ हा, फिरी तो जी उट्ठेआ ऐ, खोई गेआ हा, हुन लब्भी गेआ ऐ। वचन 25, पर ओह्दा बड्डा पुत्तर खेते च हा, ते जिसलै ओह् आंदे होए घरै पुज्जेआ ते उन्नै गाने बजाने ते नच्चने दे अवाज सुनी ते अपने इक दास गी सद्दी के पुच्छेआ, "केह् होए करदा ऐ? इत्थै केह् होए करदा ऐ?" मैं तुं'दे गी दस्सना चांह्दी आं कि बड़े भ्राऽ दे जि'यां लोकां गी दावतां चंगियां निं लगदियां। उन्हां गी हस्सना चंगा निं लगदा, उन्हां गी मजा करना चंगा निं लगदा। ओह् खाल्ली उग्र ते गंभीर बनना चांह्दे हन ते आलोचना करने आह्ले, आंकने आह्ले ते अपने ही कम्मां च लग्गे दे हुंदे हन। ओह् हमेशा अपने गी स्हेई ते दूएं गी गलत समझदे हन ते दिखदे रैंह्दे हन कि दूए लोक उं'दी तुलना च केह् नेईं करा करदे हन। सच्च तां एह् ऐ कि मैं इत्थै तक गलाई सकनी आं कि बहुती बारी गिरजे दे बड़े भ्राऽ ही हन जेह्ड़े निक्के भ्राऽ गी अपव्ययी बनान दा कारण हुंदे हन। मैं अज्ज एह्दे बारे च सोचेआ हा। तुस जानदे ओ, बड़े भ्राऽ आह्ला रुख ही ऐ जेह्ड़ा बहुते जे नमें विश्वासियें गी दूर नठांदा ऐ। ओह् आंदे हन प्रेम पाई के स्वस्थ होई के परिपूर्ण होने दे लेई। ओह् दुखी हुंदे हन, घायल हुंदे हन, ते अस उन्हां गी अपने दल च शामिल होने दे लेई 10 नमें नियम दिंदे हन कन्नै पूरक करन दे लेई। ते जे उं'दे बाल लंबे हन तां उन्हां गी कट्टना होङन, कन्नै जे रंगा दे हन तां रंगा गी हटाना होङ, ते जे कन्ना च बालियां पैंह्दे हन तां उन्हां गी कड्ढनियां होङन। असां गी इस तो उप्पर उट्ठना ऐ। असां गी प्रभु गी लोकां गी दस्सने देना चाहिदा ऐ कि कदों उं'दा किश कम्म बंद करन दा बेल्ला ऐ। ते तां तक असां गी उन्हां गी गले लाना चाहिदा ऐ ते गलाना चाहिदा ऐ, "असां गी बड़ी खुशी ऐ कि तुस मुड़ी के आए, असां गी बड़ी खुशी ऐ कि तुस राज च आए।" असां गी दावत करनी चाहिदी ऐ। अस तुं'दे ने राजावां जेहा बर्ताव करगे, तुं'दे ने इज्जत कन्नै पेश आंग। कन्नै तां ही बड़ा भ्राऽ होंदा ऐ। मेरे ख्याल च एह् मेरे धर्मे दे बारे च 10 हिस्से दी कड़ी सखाने दा वक्त होई गेआ ऐ। मिगी हर सभा च एह् गलाना चंगा लगदा ऐ, सो इत्थै बी गलाई दिन्नी आं। में इसी टीवी पर चांह्दी आं, कि'यां कि में चांह्दी आं कि लोकी इसी तद तक सुनन जिल्ले तक समझी ना लैन। यीशु तां निं मरे कि सारेआं गी धर्म लब्भे। ओह् मरे ताकि ईश्वर दे कन्नै आत्मिक घनिष्ठ रिश्ते दा रस्ता इक बारी फिरी तो खु'ल्ली सके ते सारे लोकी आजादी कन्नै आई के उन्हां कन्नै सहचार्य करी सकन। वचन 27, उसने उसी गलाया कि तेरा भ्राऽ आया ऐ ते तेरे पिता ने पले दा बछड़ा कटाया ऐ, इस करी के उसी भला चंगा पाया ऐ। एह् सुनी के ओह् बड़ा भ्राऽ क्रोध ने भरी गेआ। उस च गैह्रा क्रोध हा, भित्तर जाना निं चांह्दा हा। "में उस दावत च बिल्कुल निं जाना चांह्गा। में बाह्र खलोई के क्रोध दसगा।" के में तुं'दे गी किश गलाई सकदा हां? ओह् ईश्वर गी दावत दा आयोजन करन तो नेईं रोकी सकेआ। तुस चाहे ईश्वर दी दावत उप्पर जाओ या नेईं, ओह् दावत करने वाले हन। ते तुस बड़े भ्रा दे रुख दे कन्नै बाहर ठैहरी सकदे हन। केह् तुस जानदे ओ कि तुस परिवार दे होई के बी घर च नेईं होई सकदे? इसदा मतलब समझदे ओ? तुस गिरजे जंदे ओ, पर तुस ईश्वर दी मौजूदगी च नेईं जिया दे ओ। उसदा घर, उंदी मौजूदगी, उन्हां कन्नै गैहरी नजदीकी आंगर ऐ। जिसलै तुस लोकां दे कन्नै घरै च रैंह्दे ओ, ओह् घर बंद हुंदा ऐ। ईश्वर असांगी खाली बाहर दरबार तक रिश्ते बनाने दे लेई नेईं बुलांदे, पर ओह् पर्दा, ओह् ढक्कन, ओह् मोटा पर्दा जेह्ड़ा पवित्र स्थान गी सब तो ज्यादा पवित्र जगह तो बक्ख करदा हा, जित्थै ईश्वर दी मौजूदगी ही। जिसलै यीशु क्रूस उप्पर मरे, तो ओह् पर्दा उप्पर तो लेइयै थल्ले तक फटी गेआ, जिस कन्नै ईश्वर दी गैहरी नजदीकी च जान दा रस्ता खु'ल्ली गेआ। पर तुस फिरी बी बाहर दरबार च रेही सकदे ओ। जे तुस उत्थै रैह्ना नेईं चांह्दे, तुं'दे गी खाली कड़वाहट कन्नै भरे होए रैह्न दी लोड़ ऐ। तुं'दे गी खाली हर उस बंदे कोलों क्रोधित रैह्ना ऐ जेह्ड़ा तुं'दे कन्नै ओहो जेहा बर्ताव नेईं करदा जि'यां कि तुस सोचे करदे ओ कि तुं'दे कन्नै होना चाहिदा ऐ। में मते सालां तक अपने उप्पर जुल्म करदी रेही, पर हून नेईं करदी। में दावत च रौह्न दा फैसला करी लित्ता ऐ। एह्दा मतलब एह् नेईं कि अस सारियां जिम्मेदारियां भुल्ली जाइये कन्नै बुद्धुआ आंगर बनी जाइये, बल्कि एह्दा मतलब एह् ऐ कि अस ईश्वर दा मजा लेई सकदे आं। बड़ा भ्रा क्रोधित होया, उन्नै गलाया, "में नेईं जांगा।" पर ओह्दा पिता बाहर आई के उसी मनान लगा। एह् बिल्कुल उ'यां ही ऐ जि'यां में ईश्वर गी लोकां गी मनांदे होए मसूस करै करदी आं, ना खाली इत्थै बेह् लोकां कन्नै, बल्कि टीवी दे दर्शकां गी बी। में मसूस करै करदी आं कि ईश्वर बड़े प्रेम कन्नै लोकां कन्नै निवेदन करै करदे हन, "इसी त्यागी देओ, छड़ी देओ, भुलाई देओ, ईश्वर दे हवाले करी देओ ते दावत च शामिल होई जाओ।" केह् कोई इसी समझे करदा ऐ? पर बड़े भ्रा ने अपने पिता दे निवेदन दा इस तरह जवाब दित्ता, "दिक्खो, में इन्ने सालां तो सेवा करा दा हां, कदें तेरा हुक्म निं टालेआ, तां बी तूं कदी मिगी इक बकरी दा बच्चा तक निं दित्ता कि में अपने मित्रां दे कन्नै मजा करी सकदा। पर जिल्लै तेरा एह् पुत्तर," अस बी इ'यां ही करदे हन, है ना? जिल्लै अस अपने बच्चें पर गुस्से होंदे आं ते ओह् अचानक असां दे पति ते बच्चे बनी जंदे हन, पर जिल्लै तेरा एह् पुत्तर, जिसने तुंदी सारी जैदाद वेश्यावां उप्पर उड़ाई दित्ती, आया ते तूं उसदे लेई पलेआ होया बछड़ा कटवाया, में जानदा हां कि ओह् कि'यां मसूस करदा होग। में निं जानदी, पर शायद तुं'दा कोई भैन भ्राऽ जेह्ड़ा चाहे किन्ने बी भैड़े कम्म करी लै, पर फिर बी परिवार उस पर दिलै गी खोह्ल्ली के प्रेम बरसांदा ऐ ते तुं'दे गी गुस्सा दुआंदा ऐ, परेशान करदा ऐ, अग्ग बबूला करदा ऐ। चलो, उस राक्षस दा खून करी के अपने इम्तिहान च सफल होई जाइए, ईश्वर दे वादेआं च जीवन बताओ। तुं'दे क्रोधित होने कन्नै इ'यां बी किज निं बदलने आह्ला। उस पिता ने उसगी गलाया, "पुत्तर, तू हमेशा मेरे कन्नै ऐ ते तुस चांह्दे ओ कि जिल्लै मर्जी होए दावत करिए, पर हुन नंद करना ते मगन होना चाहिदा ऐ, कि'यां कि एह् तेरा भ्राऽ मरी गेआ हा, हुन फिरी जी गेआ ऐ, गुआची गेआ हा, मुड़ी के लब्भी गेआ ऐ।" कोई हैरानी नेईं कि ईश्वर चांह्दे हन कि अस अपनी भावनावां गी चोट पुजाने आह्लें लेई प्रार्थना करिए, कि'यां कि ओह् कोई दुष्ट बंदा ऐ जेह्ड़ा राज्य तो बाह्र ऐ। असां गी मोक्ष दे लेई प्रार्थना करनी चाहिदी ऐ। जे अस एहो जे लोकां दे लेई प्रार्थना नेईं करी सकदे जिन्हां कन्नै असां गी नफरत ऐ, इस करियै प्रभु चांह्दे हन कि अस प्रार्थना करिए। माफ ना करने गी पचान दे छे तरीके हन। पैह्ले गल्ल करिए कि बड़ा भ्राऽ कि'यां क्रोधित हा, उसी के पार्टी च जाने च किन्ने रोकेआ हा? तुस ईश्वर दियां दावतां च निं जाई सकदे जे तुस क्रोधित हुंदे ओ। एह जिहियां गल्लां करदियां हन जेह्ड़ियां उं'दी पसंद निं हन। ते उसदा उन्हां उप्पर कोई बस निं हा। ओह् बदलने आस्तै त्यार निं हा। ओह् तालमेल करना निं चांह्दा हा। उ'न्नै अपनी भावनावां गी पिता दी इच्छा ते बुद्धिमानी दे सामने समर्पित निं कीता। ओह् ईर्ष्यालु हा। उ'न्नै उसी नकारात्मक भावनावां दी जड़ ही उसदा अपने भ्राऽ गी माफी ना देना। में कही सकनी आं कि ओह् अचानक उसी पल तो अपने भ्राऽ दे बारे च ओहो जेहा मसूस करना लग्गेआ हो। में शर्तिया गलाई सकदी आं कि एह् चली रेहा बड़े, बड़े, बड़े समें तो। में शर्तिया एह् बी गलाई सकदी आं कि बड़ा भ्राऽ खाली अपने निक्के भ्राऽ तो क्रोधित निं हा, ओह् शायद होर बी लोकां तो क्रोधित हा, कि'यां कि बड़े भ्राऽ जे फरीसी धार्मिक मसीह एह जे हुंदे हन, पर जित्थै एकता हुंदी ऐ, बाइबल असांगी इब्रानियों 12 च गलांदी ऐ कि कड़वाहट ते क्रोध दोनां दे खलाफ सावधान रवो, कि'यां कि ओह् तुं'दे गी निगली लैंग, पूरा निगली लैंग। आओ इस वचन गी दिक्खिए। इब्रानियों 12:15, ओह् तुं'दे गी निगली लैंग ते ध्यान कन्नै दिखदे रवो, एह जेहा ना होए कि कोई ईश्वर दे अनुग्रह, आध्यात्मिक सीसां तो मेहरबानी, जिसदे अस काबिल निं हुंदे, वंचित रेही जान, जां कोई कौड़ी जड़ फुट्टी के कश्ट दे ते ओह्दे जरिए बहुते जे लोकी अशुद्ध होई जान। केह् हुंदा ऐ जे बिन्ना भैन झूठी भैन ते क्रोधित हुंदी ऐ? जे सच्ची-मुच्ची बिन्ना भैन दे कन्नै प्रेम करदे हन ते ओह्दी खातिर उसी क्रोध गी त्यागने च मदद करगे। कि'यां कि जे ओह् क्रोध गी नेईं त्यागगे ते ओह् उसी होर बहुते जे लोकां तक फैलांगी। बड़े भ्राऽ गी इक असली परेशानी ही। चंगा, हुन में तुं'दे गी छे तरीके दस्सने आह्ली आं, उन्हां विचों हर इक पर टिप्पणी करगी। उसदे बाद उसदी समाप्ति करगी। फिर एह् तुं'दे उप्पर निर्भर होंग एह् फैसला लैना कि तुस केह् करगे अपने बाकी दे जीवन दे दौरान। में अपना कम्म करी दित्ता होंग ते में एह् फैसला तुं'दे उप्पर छड़ी दिंगी। अस पक्का किसी तरह जानी सकदे हन कि असां ने माफ कीता ऐ ते अस कि'यां जानी सकदे हन कि हल्ले बी कोई गल्ल असां दे दिलै च ऐ ते ओह् इन्ने वक्त तो ऐ कि असां दा अंग बनी गेई ऐ ते अस ओह्दे होने तो अनभिज्ञ हन? अव्वल तां एह् कि माफ ना करने वाले स्हाब रखदे हन। लूका 15:24 च बड़े भ्राऽ ने गलाया, दिक्खो, में किन्ने सालां तो तेरी सेवा करा दा हां। पतरस जाना चांह्दा हा, मिगी किन्नी बारी उसी माफ करदे रौह्ना होंग। माफ ना करने आह्ले हमेशा हिसाब रखदे हन। लूका 15 आयत 24 च बड़े भ्राऽ ने गलाया, दिक्खो, में इन्ने सालां तो तेरी सेवा करा दा हां। पतरस जानना चांह्दा हा कि मिगी किन्नी बारी उसी माफ करदे रैह्ना होंग। माफ ना करने आह्ले हमेशा हिसाब रखदे हन, है ना? कुरिन्थियों 13:5 दे मताबिक प्रेम हिसाब निं रखदा, ओह् गिनती निं करदा। अपने कन्नै दी बुराई कीती, तुस उस पर असां दा सामान्य तरीका जानदे ओ। मेरा मतलब ऐ, एह् उन्हां शुरुआती दिनां दी गल्ल ऐ, जिसलै डेव ते में बहुती बैह्स करदे, लड़दे, झगड़दे ते गुस्से च रैंह्दे, कोई गल्ल हुंदी ते अचानक में 3 साल पुरानी गल्लां गी मुड़ी-मुड़ी के घसीटी लैंदी ते ओह् मिगी पुछदे, "तू एह् सब गल्लां कुत्थै तो दबाई रखदी ओ?" उसदी इक जगह ही, ओह् सब मेरे अंदर ही ही। अंदर तो लगातार खांदे जा दी ही। सो जिसलै बी नमां कम्म करदे ओ, ओह् सूची च जुड़ी जंदा हा, कन्नै ओह् सूची तां तक बधदी रैंह्दी जिसलै तक ओह् राक्षस गढ़ निं बड़ी जंदा हा मेरे दिलै च। मिगी एह् दिलचस्प लगदा ऐ कि केई बारी जिसलै कुसै गी किश गलांदे हन तां उन्हां गी चंगा निं लगदा ते अचानक ओह् शुरू होई जंदे हन, "तुस एहो जेहा केह् कीता ऐ? तुस ओहो जेहा केह् कीता ऐ?" लूका 15:29 च उ'न्नै गलाया, "में कदें अवज्ञा निं कीती तुं'दे हुक्में दी।" कोई सच्ची-मुच्ची कदें कोई गलत कम्म निं कीता। आंकने आह्ले हमेशा अपने गी स्हेई, दूएं गी गलत गलांदे हन। माफ ना करने आह्ली भावना असेंगी पिता दे घरों बाह्र करदी ऐ। माफ ना करने आह्ले हमेशा शिकायत करदे हन, "जिसलै में निक्का हा, तुसां मिगी कदें किज निं दित्ता।" जि'यां कि में पैह्ले गलाया हा, उस तरह दे लोकी कदें एह् निं दिखदे कि कोई केह् करा दा ऐ, ओह् खाल्ली एह् दिखदे हन कि कोई केह् नेईं करै करदा ऐ। मेरे चार जवान बच्चे हन ते में सालां पैह्ले उन्हां सभां दे कन्नै बैठी दी ही ते में गलाया हा कि मिगी तुसां सारेआं गी किश गलाना ऐ, तां में फटाफट एह् गल्ल साफ करी देना चाह्न्नी आं। में गलाया, "तुस जानदे ओ, अस जीवन च इक इस हालात च आं जित्थै अस तुस सभा दे लेई बक्खरे-बक्खरे कम्मां गी करना चाह्गे, जि'यां कि असां गी आत्मा बक्खरे-बक्खरे तरीकेआं कन्नै तुं'दी मदद करने दा, मार्गदर्शन करने दा निर्देश देंगी। पर में निं चांह्दी कि मिगी एहो जेहा मसूस कराया जाए जिसलै में कुसै इक दे लेई किज करां जेह्ड़ा में बाकी तिन्नां दे लेई नेईं करी सकां, ते बाकी दे तिन्न क्रोधित होंग, कि'यां कि अस तुस सभा दी मदद करगे वक्त आने पर।" अस सारे इस गल्ल उप्पर राजी होए कि एहो जेहा किज बी निं होंग। मिगी उस तरह दे दबाव कन्नै नफरत ऐ। मिगी इस तरह दे दबाव कन्नै नफरत ऐ जित्थै असां गी मसूस होए कि अस कुसै दी मदद नेईं करी सकदे। तिन्न होर लोकां गी अपने तो क्रोधित कीते बगैर जे अस उं'दे लेई कम्म ना करिए तां। ठीक गलाया ना? तुसां उन्हां गी अपने घरै गी भोजन दे लेई न्योता दित्ता, पर मिगी कि'यां निं दित्ता? है ना? तुस एहो जेहा कि'यां करी सकदे हन? ईश्वर जे उत्थै मिगी बुलाए जान दी लोड़ ऐ ते तुस इसदा इंतजाम करगे कि मिगी न्योता मिले, तां मेरी प्रार्थना ऐ कि ओह् शहीद समझने दी भावना ही। में सब कम्म कीता हा, उसी शायद कम्मै दी लत्त ही, जिदे कारण उसी नंद करना ते अपने जीवन दा नंद चुक्कना निं आंदा हा। इस करियै ओह् जीवन दा नंद चुक्कने आह्लेआं कन्नै नफरत करदा हा। मिगी कम्मै दी लत्त ही ते सच गलांदी आं, देव इन्ना नंद चुकदे ही कि मिगी उसने चिड़ हुंदी ही। सच्ची मुच्ची चिड़ हुंदी ही। अस चाहे जो बी करदे, अपने तिन्न बच्चेआं दे कन्नै सुपरमार्केट च जंदे, डेव दे लेई ओह् मनोरंजन हुंदा हा, पर में उत्थै कम्म लेई जंदी ही। मेरे कोल अपनी सूची ते कैलकुलेटर हुंदा हा। मिगी सावधान रैह्ना पौंदा कि में बजट तो ज्यादा ना खर्च करां। ओह् मेरे लेई गंभीर कम्म हुंदा हा ते डेव हमेशा बच्चेआं गी ठेला लेई घसीटदे रैंह्दे ते सुपरमार्केट च उं'दे कन्नै नट्ठे दे हुंदा हा, कन्नै खेला दा हुंदा हा, चिल्लांदा हुंदा हा। कन्नै में गलांदी, "अपने मुंहै गी बंद करा, तुस इत्थै तमाशा करे करदे ओ, शर्मिंदा करे करदे ओ मिगी।" ओह्दे बाद कि'यां कि ओह् बहुते लंबे हन, ओह् 6 फुट 4 इंच हन, ओह् कुसै दूए गलियारे च चली जंदे जित्थै ओह् मिगी दिक्खी सकदे हे। इस करियै ओह् उत्थै तो मेरे उप्पर चीजां सुट्टदे। कन्नै में दिक्खी निं सकदी, कन्नै मेरे एहो जेहा हाल हुंदा कि इक दिन में सच्ची मुच्ची परेशान होए दी ही। सो में गलाया, "एह् बंद करो, केह् तुस बंद करगे हुन? एह् परेशान ना करो।" उन्नै गलाया, "में तुं'दे गी परेशान निं करना चांह्दा, बस थोह्ड़ा नंद चुक्कने दी कोशिश करै करदा आं।" में गलाया, "में इत्थै नंद चुक्कने निं आई आं, में सुपरमार्केट च नंद चुक्कने निं आई आं, कम्म करने आई आं। असें गी खाने दियां चीजां खरीदनियां न, उन्हां गी ठेले च भरना ऐ ते उन्हां गी गड्डी च डिक्की च रक्खना ऐ, फिर घरै लेई जाना ऐ।" अफसोस कि में उ'यां जींदी ही। में दावत च निं जींदी ही, कि'यां कि में बड़े भरा जी ही। कि अज्ज इत्थै कोई मौजूद ऐ? कनूना की पालना ते आनंद दा मेल निं हुंदा ऐ। माफ ना करने तो अस हमेशा बक्ख-बक्ख ते दूर होई जंदे हन। बड़े भ्रा ने निक्के भ्रा दा बखान "तेरा ओह् पुत्तर" केई बारी कीता। एह् विभाजन ऐ। ओह् पिच्छे गेआ, ओह् दावत च निं आने आह्ला। मिगी इस दावत तो कोई सरोकार निं ऐ। माफ ना करने आह्ला दोशारोपण करदा ऐ, भंडा फोड़दा ऐ ते घड़ी-घड़ी गलती दे बारे च गल्ल करदा ऐ। उन्नै तेरी जायदाद वेश्यावां च उड़ाई दित्ती, कन्नै तूं उं'दे लेई पले दा बछड़ा कटवाया ऐ। तुस ध्यान दित्ता ऐ कि एह् व्यक्ति अपने अलावा हर कुसै दे दोश दिक्खे करदा हा। निक्के भ्रा ने गलत कम्म कीता हा, पिता ने गलत कम्म कीता हा, दावत करना गलत हा, उत्थै ओह् कल्ला नेईं हा जेह्ड़ा स्हेई हा। किन्ना बधिया संदेश ऐ। माफ ना करने आह्लेआं गी हमेशा क्रोध ते ईर्ष्या होंदी ऐ। जिसलै कुसै एहो जेह् गी सीस लब्भे जिस कन्नै गुस्से च होए, जे कुसै ने तुंदी भावनावां गी चोट पुजाई होए ते उन्हां गी सीस लब्भे, उंदे कन्नै किज चंगा होए ते तुस क्रोधित हुंदे ओ। घट्ट तो घट्ट में ते हुंदी ही, जिल्ले तक में माफ ना करना सिक्खेआ हा। माफ करना इक फैसला ऐ, कोई भावना नेईं। जिल्ले तुस अपने गी चोट पुजाने आह्लेआं दे लेई प्रार्थना करदे ओ, इक फैसला हुंदा ऐ, पर उस च तुंदे लेई चंगाई हुंदी ऐ। उन्हां गी सीस देओ, श्राप नेईं। एह्दा मतलब ऐ कि ओह्दे बारे च चंगा बोलो, भैड़ा नेईं, ते उंदे कन्नै बक्खरे-बक्खरे तरीकेआं कन्नै इन्ना भला करो जिन्नी समझदारी होए। में तुंदे गी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि तुस फैसला करी लो कि तुस एहो जेहा जीवन जींगे जित्थै तुस माफ करियै ते गुस्से च होने तो इनकार करगे। दावत तो बाह्र मत रवो। दावत च जाओ। तुस सारे सच्ची-मुच्ची जोरे कन्नै चिल्लाओ, "में दावत च जाने आह्ला आं।" हुन इक बारी फिरी चिल्लाओ, "में घरै दे अंदर जाने आह्ला आं। में बाह्री दरबार च निं रौह्ङ।" चलो, हुन सब खलोई जंदे हन। हां, सुनो, इत्थै असां गी दावत खत्म होई गेई ऐ, पर तुंदी असली दावत हुन शुरू होआ दी ऐ। कैंह् हुन तुंदे कोल घर जाई के ओहो जेहा जीवन जीन दे लेई युद्ध समग्री ऐ, जि'यां ईश्वर चांह्दे हन कि तुस जियो। किन्ने ने सुनेआ ऐ जेह्ड़ा अज्ज में गलाया ऐ? याद रक्खो कि चाहे तुस फैसला लेआ दे ओ कि तुंदियां भावनावां आपे निं बदली जाङन, पर जे तुस अपने गी आहत करने वाले बंदे दे बारे बोलना बंद करगे, उन्हां ने जो कीता हा ओह्दे बारे च बोलना बंद करगे, ओह्दे बारे च सोचना बंद करगे, ओह्दे बारे च प्रार्थना शुरू करगे, ते ओह्दे बहुते समें दे बाद तुस अपनियां भावनावां गी बदलदा होए दिक्खना शुरू करगे। खाली याद रक्खो, ईश्वर कदें तुंदे गी किश करन दे लेई नेईं गलांदे जे चंगा ना होंदा। तुस एह् समझे करदे ओ ना? ईश्वर कदें तुंदे गी एहो जेहा किश करने गी नेईं गलांदे जिस तो तुंदा जीवन बेहतर ना बनदा होए। पिता यीशु दे नां च मेरी प्रार्थना ऐ कि तुस असां उप्पर अनुग्रह करो, ताकि अस हुने सुने दे वचनां उप्पर अमल करिए। ईश्वर, अस वादा करदे आं कि अस तुंदी राह उप्पर चलगे। माफ ना करन दी मूर्खता करिके अस तुंदी मौजूदगी तो बाह्र निं रौह्गे। असां गी घरै च आना ऐ, तुंदी मौजूदगी च रौह्ना ऐ ते दावत च शामिल होना चांह्दे आं। नंद चुक्कना चांह्दे हन, उ'यां जीना चांह्दे हन जि'यां तुस चांह्दे ओ। इस करी के अस जानदे हां कि असां गी अनुग्रह, अनुग्रह ते ज्यादा अनुग्रह दी लोड़ ऐ। शक्ति देओ जेह्ड़े असां गी ओह् करन की मदद करदी ऐ जेह्ड़ी तुस करने की गलांदे ओ। धन्नवाद यीशु। आमीन। मिगी बड़ा नंद आया, आशा करदी आं तुंदे गी बी। जिसलै अस माफ करने तो हिचकिचांदे आं, ओह् असां दे जीवन च हमेशा कड़वाहट जड़ पकड़ी लैंदी ऐ। ओह्दे बाद ओह्दा असां दे जीवन च ईश्वर दी मौजूदगी उप्पर प्रतिकूल असर हुंदा ऐ। असां गी अपने दिलै गी माफ ना करने दी पहचान गी सिक्खना ऐ। एह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। असां गी हमेशा दूएआं गी माफ करना चाहिदा ऐ ते असां गी आपे बी ईश्वर तो अपनी माफी हासल करने दी लोड़ ऐ। में तुंदे गी प्रोत्साहित करना चाह्‌गी कि तुस ईश्वर कन्नै मिलियै कम्म करो ताकि अपने जीवन च माफ करने दी परीक्षा च सफल होई सको। जिसलै तुस एहो जेह् हालातां च हो जित्थै तुंदे गी सच्ची-मुच्ची पता होए कि तुंदे गी कुसै गी माफ करन दी लोड़ ऐ, छेती तो करन दा तरीका सिक्खो। हर हफ्ते बहुते जे मौके आंदे हन कुसै कन्नै क्रोधित होन दे, कड़वाहट ते झगड़ेआं च पौन दे, पर अस हमेशा अपने उप्पर बड़ा अनुग्रह करियै कन्नै माफ करी सकदे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।